नाज़रीन, मुल्क में वायरस की ख़तरनाक सूरत हाल थी वही है। कोरोना हिक ॾींहं में 88 माण्हुनि खां हयातियूं खसे वरितियूं। वधीक 6000 खां मथे नवां केस बि ज़ाहिर थिया आहिनि। कोरोना वायरस 24 कलाकनि अंदरि 88 जानियूं गिड़काए छॾियूं। वायरस सबबि फोत थी वियलनि जो अंग वधी 2551 थी वियो। 24 कलाकनि अंदरि रिकॉर्ड 6472 नवां केस ज़ाहिर थिया आहिनि, जंहिंखां पोइ वायरस में मुब्तला मरीज़नि जो कुल अंग वधी 1,32,405 ताईं पहुची वियो आहे। सिंध में 49,256 ऐं पंजाब में हिन वक़्त ताईं 50,087 माण्हुनि में कोरोना वायरस जी तस्दीक थी चुकी आहे, जिन खे आइसोलेट कयो वियो। केपीके में 16,415, बलोचिस्तान में 7,866, इस्लामाबाद में 7,163, गिलगित में 1,044 ऐं आज़ाद कश्मीर में 574 मरीज़ वायरस में मुब्तला आहिनि। सियासी समाजी धुरियुनि तरफ़ां शहरुनि खे वायरस खां बचण लाइ वधि खां वधि एहतियात ऐं SOPs ते अमल करण सां गॾोगॾु गैर ज़रूरी घरनि खां ॿाहिरि न निकिरण जो मशवरो पिणु ॾिनो वियो।